भले की दीजो। ठीक है। भंवरा कन से सोचो, भंवरियो कहीं को। इंग हेरको हेरको टाटो लंडे। हाँ, बस, बस, ऐस करे, बस, जब कद कोई। तू मार काट ले। हाँ, ना, ये मरे कद कोई करे, मैं तो आज दिन पूछो, आज हेरी भले ही आयो मैसेज, गुड मॉर्निंग कर। हाँ, हाँ, कहता कोई भविष्य भाई खरतड़ी हो सके का ना तो पण वो है टाइट ही, मतलब हूँ गए भंवरे मैं पूछो ये करे। ओ रोड साफ थोड़ी रण हावत कोई। रोड साफ कोई नी, रोड साफ थोड़ी, वो पइया घणी, वो कोई हमणा तो थोड़ी गया, 5 रुपया दा तो भी हाथ में, वो नहीं है। वो तो हिसाब एक बात रखे। हाँ। वो हिसाब किताब सब भंवरे कने, ओ बस टाइट ही गो, टाइट ही तो 10 दिन में आवे, लार कती दौड़े गाड़ी आवे, खाली करावे, बिन कुण बोले। तो। अर दूजो, हमें टाटे ठेके का काम घणा है, ठेकेदारी काम है जको, हगला ही ठेके का काम है। जो ठेकेदारी काम है तो। पूरा रानीवाड़ा हाथ तो रगड़ा बाव है। ओ तो ही तो। टाइटी कन तो कोई आता की करनी माई लाल का। टाइटी पगे पगे उनाला घणा ही फिरे पण भाई के बेटा टाइटी मादर तो दे पकड़ावा कोई। ए मन भी नहीं आता है। टाइटी एक मोटी 8 महीना का लाख घर खड़ो कर दे, जो तू बाटे तू हो तो ही हम कितना रुपया हो सके। हाँ? टाटा कन कोई है। हाँ। कोई शक नहीं। ओ, कोई वो की टेंशन।